ये मैंने जो ख़त लिखा है ये सिंध प्रोविंस में गंबट की तहसील है जो ज़िला खैरपुर में आती है, सक्खर के नज़दीक। वहाँ ट्यूबवेल्स जो स्काप प्रोजेक्ट है इरिगेशन डिपार्टमेंट का वो चला रहे हैं, लेकिन हमारे गंबट तहसील में 99% जो है वो ट्यूबवेल्स बिल्कुल बंद हैं। ये मैंने दरख्वास्त लिखी है। आखिर ट्यूबवेल्स कॾहिं खुलंदा प्रोजेक्ट डायरेक्टर साहब, यानी कि ये जो ट्यूबवेल कब तक खुलेंगे प्रोजेक्ट डायरेक्टर साहब? जनाब आला प्रोजेक्ट डायरेक्टर साहब, स्कार्प जा ट्यूबवेल्स बिल्कुल बंद आहिनि ऐं कुझु न कुझु त मुंहनि जे दड़े जी शिकिल अख़्तियार करे विया आहिनि, पर गंबट जे कंहिं आला ऑफिसर तव्हांखे ॿुधायो न आहे, जिन में मुख़्तियार कार गंबट, SDM गंबट ऐं तालके जो MPA ऐं MNA वग़ैरह। पर आउं तव्हांखे ॾसणु चाहियां थो त 1992 खां पोइ गंबट तालके जा 90% ट्यूबवेल्स बंदि आहिनि। स्कार्प जा मुलाज़िम हराम जूं पघारूं खाई रहिया आहिनि, पर उन्हनि खे रहम नथो अचे त गंबट जूं ज़मीनूं तबाह थी वियूं आहिनि। अवाम जी ज़िंदगी में मसइलनि जा ढेर अॻ में ई आहिनि। उन जो ज़िक्र मां 2016 में गूगल ऐं YouTube ते वीडियो चाढ़े करे चुको आहियां। यानी कि ये दरख्वास्त लिखी है मैंने, प्रोजेक्ट डायरेक्टर जो स्कार्प डिपार्टमेंट का है और ये इरिगेशन को भी जाएगी इस थ्रू।